बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स, क्लास 4। बच्चों कैसे हो आप सब? ठीक ठाक? बेटा आज हमारा लेक्चर नंबर 7 है और 1 जून 2021 और मंगल का दिन है। और हमारा जो आज चैप्टर है उसका नाम है अल्लाह का ज़िक्र करो, जो कि सबक नंबर 7 है। ठीक है, अल्लाह के ज़िक्र से क्या मुराद है? यानी अल्लाह का नाम लेना, अल्लाह की पाकी बयान करना। दिलों को पाक साफ़ रखने के लिए अल्लाह का ज़िक्र बहुत अहम और ज़रूरी है। अल्लाह के ज़िक्र से ही दिलों को इत्मीनान यानी सुकून मिलता है। जब भी बेटा हमें कोई परेशानी होती है या कोई मुश्किल पेश आती है तो हम किसकी तरफ रुख करते हैं? हम अल्लाह ही की तरफ रुख करते हैं ना, उसका ज़िक्र करते हैं, उसी से मदद मांगते हैं। तो आज जो हमारे सबक का नाम है वो है अल्लाह का ज़िक्र करो। हम पढ़ते हैं और उसको पढ़ने से पहले हम फ्लैश कार्ड्स देखते हैं जो कि अरकान के ज़रिए आपको अल्फाज बनाने सिखाए जाते हैं। ठीक है, हम देखते हैं इसमें कलमात। पहला जो लफ्ज़ है काफ लाम मीम अलिफ मा ते। ठीक है, कलमात। तस्बीहात ते सीन बे ये बी हे अलिफ हा ते तस्बीहात। थर्ड जो वर्ड है आपका तिलावत ते लाम अलिफ ला वाओ ते तिलावत, यानी कि कुरान पाक पढ़ना। परेशानी पे रे ये शीन अलिफ चार नून यानी परेशानी। ठीक है, ये आपने अच्छे तरीके से जो है ना इसकी प्रैक्टिस भी करनी होती है। जो मुश्किल अल्फाज आपके होते हैं जो फ्लैश कार्ड में आपने देखे हैं। अब हम अपने सबक की तरफ आते हैं। अब हम पढ़ते हैं अल्लाह का ज़िक्र करो। कामयाब हुआ जिसने अपने आप को पाक किया और अपने रब का नाम याद किया, फिर नमाज पढ़ी। सूरतुल आला की 14 और 15 आयत का तर्जुमा है। ठीक है, यानी वही इंसान जो है ना कामयाब होता है जो जो अल्लाह को याद करता है और नमाज पढ़ता है और अल्लाह का ज़िक्र करता है। हिदायत हासिल करने के लिए और लोगों को याद दहानी कराने के लिए पाक होना ज़रूरी है। पाकी हासिल करने और इसमें मज़ीद आगे बढ़ने के लिए रोज़ाना अल्लाह का ज़िक्र करना बहुत अहम है। ठीक है, हम यानी अल्लाह का ज़िक्र करते हैं ना, अल्लाह ही से मदद मांगते हैं, अल्लाह का ज़िक्र करते हैं और जो है ना नमाज़ पढ़ते हैं। ये सब जो है अल्लाह के ज़िक्र में चीज़ें शामिल हैं। ज़िक्र का मतलब है अल्लाह की बड़ाई और पाकी के बारे में सोचना, यानी कि अल्लाह सबसे बड़ा है और बिल्कुल पाक साफ़ है, उसके बारे में सोचना। लेकिन सिर्फ सोचना ही नहीं है, ज़िक्र के लिए ज़रूरी है कि अल्लाह के बारे में सोचने के साथ साथ ज़बान से कुछ कलमात भी अदा करें। यानी कि जैसे अल्लाह का ज़िक्र करने के लिए यानी तस्बीहात पढ़ते हैं, कलमा पढ़ते हैं, नमाज़ पढ़ते हैं, कुरान पढ़ते हैं। अब इसमें सारी चीज़ें बताई हैं। अल्लाह के ज़िक्र के 4 तरीके हैं। नमाज़ पढ़ना, पाबंदी से दिन में 5 बार अदा करना, यानी 5 बार हम नमाज़ पढ़ते हैं ना। फिर है कुरान पढ़ना, यानी कुरान मजीद की आयत की तिलावत करना और इसे समझना। यानी कुरान मजीद की आयत की अगर हम तिलावत करेंगे यानी पढ़ेंगे उसका हमें सवाब मिलेगा, और अगर समझ कर पढ़ेंगे और उस पर अमल करेंगे तो उसका हमें डबल यानी बहुत ज़्यादा सवाब मिलेगा। इसी तरह अल्लाह ताला ने हमें और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हमें हर कदम पे दुआएं सिखाई हैं। खाना खाने, मस्जिद में दाखिल होने, सवारी पर बैठने, सोने और जागने वगैरह की दुआएं जो कि हमें अपनी ज़िंदगी में शामिल करनी चाहिए। और हर मरहले के लिए हमें दुआ जो बताई गई है उसे पढ़ना चाहिए। फिर आ जाती हैं तस्बीहात। तस्बीह रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बताए हुए कलमात को बार बार पढ़ना। इन कलमात में अल्लाह ताला की तारीफ़ होती है। ठीक है, तो हमें ये सारी चीज़ें जो हैं पढ़नी हैं। सबसे बेहतरीन ज़िक्र नमाज में होता है। जब हम नमाज़ पढ़ते हैं तो हमारा दिल ऐसा हो जाता है कि हम बुरे कामों से बचे रहते हैं। यानी कि जब हम नमाज़ पढ़ते हैं तो अल्लाह का खौफ हमारे दिल में होता है पैदा कि हम तो नमाज़ पढ़ते हैं, हम तो मुसलमान हैं, हम कोई बुरा काम क्यों करें। जब भी कोई बुरे काम की तरफ हम जाएंगे फ़ौरन यानी हमारे दिल में ख़्याल आएगा कि हम तो नेक काम करते हैं, नमाज़ पढ़ते हैं, हम मुसलमान हैं, हम क्यों करें ये बुरा काम। तो हमें बुराइयों से रोकती है नमाज जो है। नमाज में बाकी ज़िक्र भी मौजूद हैं, जैसे उसमें कुरान पढ़ा जाता है, यानी खड़े होकर कुरानी सूरतें पढ़ते हैं ना हम। रुकू और सजदों में तस्बीहात पढ़ते हैं और नमाज दुआ मांगकर ख़त्म करते हैं। नमाज के बाद जो है कुरान की तिलावत सबसे बड़ा ज़िक्र है।
قرآن کو پڑھنے کے ساتھ ساتھ اس کے ترجمے کو سمجھنا بہت ضروری ہے، یعنی ہمیں پڑھنے کا الگ ثواب ملتا ہے اور ترجمے کو سمجھیں گے اور اس پر عمل کریں گے تو ہمیں بہت زیادہ ثواب ملے گا۔ ہر گھر میں ترجمے والا یعنی معنیوں والا قرآن ہونا اچھی بات ہے اور اس پہ ہمیں عمل بھی کرنا چاہیے، ٹھیک ہے۔ تیسرا ذکر ہے دعائیں۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے مختلف کاموں کو شروع کرنے اور ختم کرنے کی دعائیں سکھائی ہیں۔ دعا جو ہے نا عبادت کا مغز ہے، یعنی ہم جب جتنی بھی عبادات کرتے ہیں، جیسے نماز پڑھتے ہیں اس کے بعد دعا مانگتے ہیں، اور کوئی بھی کام کرتے ہیں جیسے بسم اللہ بھی ایک دعا ہے، جیسے ہم کوئی اچھا کام کریں گے تو ہم بسم اللہ سے شروع کریں گے۔ تو دعائیں جو ہیں ہمیں ہر مرحلے پہ پڑھنی چاہیے، ان کو یاد کرنا چاہیے اور کام کے وقت پڑھنا چاہیے۔ سب سے آخر میں تسبیح کا ذکر ہے، یعنی جو تسبیحات ہم کرتے ہیں، تسبیح کے لیے کوئی جگہ یا وقت مقرر نہیں۔ دن میں ہم کسی بھی وقت اور کسی بھی پاک جگہ پر اللہ کی تعریف بیان کی جا سکتی ہے، یعنی ہم کر سکتے ہیں اور اس کا نام لیا جا سکتا ہے۔ ذکر کرنے سے دکھ سکھ اور پریشانی اور آسانی، بیماری اور تندرستی میں انسان سکون سے رہتا ہے، یعنی جب ہم اللہ کا ذکر کرتے ہیں نا تو ہمارے دلوں کو اطمینان ملتا ہے، سکون ملتا ہے، چاہے وہ دکھ کے لمحات ہوں یا سکھ کے، یعنی ہمیں خوشی ہو یا پریشانی ہو یا آسانی ہو، جو بھی یعنی ہوگا۔ اگر ہم بیمار ہیں تو ہم کس سے تندرستی مانگتے ہیں؟ اللہ تعالیٰ سے۔ تو اس طرح انسان کا دل اور انسان سکون، اس کے دل کو سکون مل جاتا ہے، اچھے کام کرنے کو اس کا جی چاہتا ہے، برے کام کرنے سے اس کا دل گھبراتا ہے۔ آخر میں اللہ سے ملنے کا خیال تازہ رہتا ہے، یعنی کہ آخرت کے بارے میں بھی پھر انسان سوچتا ہے کہ ہم نے ساری زندگی جو ہے یہاں پر رہ کر پھر آخرکار اللہ سے ملنا ہے اور اس نے ہمارا حساب لینا ہے، ٹھیک ہے نا۔ تو آخرت کے بارے میں بھی جو ہے نا ملنے کا خیال انسان کے دل میں تازہ رہتا ہے اور وہ پھر برے کاموں سے اس طریقے سے بچا رہتا ہے۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، جب بھی اور جس جگہ پر بیٹھ کر اللہ کے بندے اللہ کا ذکر کرتے ہیں تو لازمی طور پر فرشتے ہر طرف سے ان کے گرد جمع ہو جاتے ہیں، یعنی کہ جو ہے نا اچھے اور نیک اعمال جو ہے نا فرشتے نوٹ کرتے ہیں۔ اللہ تعالیٰ نے ان کے کچھ فرائض ان پر یعنی کیے ہیں، ان کے اوپر بھی فرض ہے، ان کی بھی ڈیوٹیز لگی ہوئی ہیں اور وہ ہمارے ہر عمل جو ہے نا نوٹ کر رہے ہیں اور وہ جمع ہو جاتے ہیں اور اس طرح دیکھتے ہیں کہ کون بندہ جو ہے اللہ کا ذکر کر رہا ہے، ان کے گرد کھڑے ہو کر انہیں گھیر لیتے ہیں اور اللہ کی رحمت ان پر چھا جاتی ہے، ان انسانوں پر یعنی جو کہ اللہ کی عبادت کر رہے ہوتے ہیں، ذکر کر رہے ہوتے ہیں، ان کو اپنے سائے میں اللہ کی رحمت لے لیتی ہے، وہ خوش اور پرسکون ہو جاتے ہیں اور اللہ تعالیٰ اپنے پسندیدہ لوگوں میں ان کا ذکر فرماتا ہے، یعنی جو اللہ کا ذکر کرتے ہیں، اللہ کی عبادت کرتے ہیں، تسبیحات پڑھتے ہیں، نیک اعمال کرتے ہیں، اللہ تعالیٰ ان سے خوش ہوتا ہے اور پسندیدہ لوگوں میں ان کا ذکر فرماتا ہے، ٹھیک ہے۔ تو پھر یہ ہے کہ آپ کو سمجھ آیا یہ چیپٹر جو پڑھا گیا ہے، اب آپ نے اس کو اچھے طریقے سے پڑھنا ہے اور جو ہے نا اس کی ریڈنگ کرنی ہے، اس میں سے آبجیکٹیو اور سبجیکٹیو تیار کرنے ہیں اور اب آپ نے اس کا ورک پیج کرنا ہے، جو آپ کی ورک بک ہے اس میں آپ کا جو ہے پیج نمبر صفحہ نمبر ہے 9، وہ آپ نکالیں۔ دیکھیے اس میں پہلے جو ہیں 3 سوالات دیے گئے ہیں۔ ذکر سے کیا مراد ہے، اس کا آپ نے جواب دینا ہے۔ ذکر کے لیے کیا ضروری ہے، اللہ کے ذکر کے طریقوں کے نام لکھنے ہیں، ہم نے پڑھے تھے نا 4 طریقے ہیں، ان کے آپ نے نام لکھنے ہیں۔ خالی جگہ پر کریں، یہ آپ کو آپشنز دی ہوئی ہیں، ورڈ بینک دیا ہوا ہے 5 تلاوت 4 نماز، یہ آپ نے چاروں جملوں میں ان کے اکارڈنگ لکھنی ہے، ٹھیک ہے۔ تو آپ نے اچھے طریقے سے اس کو پڑھنا ہے اور سمجھنا ہے، پھر انشاءاللہ تعالیٰ آپ سے بات ہوتی ہے۔ اللہ حافظ۔